હેલો વિદ્યાર્થી કરું છું ચાલો ચાલો વિદ્યાર્થીઓ વિદ્યાર્થીઓ આજે આજે આપણે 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 ધોરણ હિન્દી જે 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 પહેલી છે સોલ્યુશન તો જો તમને આપણી ચેનલની ઉપર બધા વિડીયો ગમતા હોય અને બધી વસ્તુ તમને મોસ્ટી વસ્તુ જઈ જતી હોય તો ફટાફટ આપણી ચેનલ લાઈક કરો શેર કરો સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા અને હા નોટિફિકેશન તો ઓન કરી લેજો કે જેથી તમને આપણા બધા નોટિફિકેશન જે છે એ તમને મળી શકે અને તમારા મિત્રો બીજા જે છ સાત આઠ નવ દસ ધોરણ બાર હોય એને પણ તમે વિડીયો શેર કરી શકો છો આપણા એને પણ કહી શકો છો કે કરો જેથી તમને આપણી માનો ક્લાસીસ ચેનલના બધા તમને મળતા રહીએ તો ચાલો વિદ્યાર્થીઓ આજે આપણે પાઠ જોઈશું પાઠ નંબર સાત ધોરણ સાત ની અંદર બરોબર ધૂણ તેર હજાવે પહેલી આ તો આ જે નીચે જે જો વિદ્યાર્થીઓ તમને આ બધી આપેલી છે ને આ પહેલીયા છે આ પહેલીયાને આપણે વાંચીને એનો આપણે અર્થ પણ સમજીએ પછી આપણે એનું સોલ્યુશન કરશું વહ સોને કી વસ્તુ હે પરંતુ સુનાર ઉસે બેચતા નહીં હે ઉસકી કિમ ઉસકી કિંમત તો અધિક નહીં હે પરંતુ ઉસકા વજન અધિક હે તો ચાર પાય બરોબર એનો મીનિંગ એવો થાય છે ચાર પાય રેડી હવે एक ऐसा शहर है जिसमें बहुत चोर रहते हैं उन सभी चोरों का मुंह काला होता है उनकी पूछ पकड़ माचिस बरोबर माचिस अवश्य मेरा बाप और आ, मेरा बाप और बेटा दोनों आ, दोनों ही आ, दोनों ही पानी है आप मुंह ऊपर उठाकर आकाश में देखोगे तो मैं सबसे ऊपर लेटा हुआ दिखता दिखाई दूंगा तो बादल बराबर चौथी रात में जब आकाश साफ होता है स्तब मेरा जन्म होता है मैं हरी हरी घास पर सोती हूँ मेरा आकार मोती जैसा है मैं बादल की पोती हूँ तो ओ रेडी चलो मैं इधर इधर की बात उधर उधर की बात उधर करता इधर करता हूँ लेकिन मुझे कोई चुगलखोर नहीं कहता मैं सब सबके लिए बहुत उपयोगी साधन टेलीफोन मेरे पास सोने के लिए पलंग भी नहीं है मैंने अपने लिए महल नहीं महल नहीं बनाए ना ही मेरे पास एक रुपया भी है फिर भी मैं राजा कहलाता हूँ तो शेर बराबर चलो अब मेरा नाम मेरा नाम तीन अक्षरों से बना है सबको पानी देना मेरा काम है मेरे नाम का पहला अक्षर निकल जाए तो मैं दल कहलाऊंगा और बीच का अक्षर निकल जाए तो मैं बा, बाल कहलाऊंगा तो भाई बादल रेडी तो चलो विद्यार्थी आपरे आप पहेलीया तो जोई अब आपणनु आपरे सुदेय पोथीनु सॉल्यूशन करसू जो ही। अबे आपने चार पाई कौन बनाता है बढ़ई बड़े बढ़ई बनाता है चोरों का मुंह केस चोरों का मुँह कैसा हो कैसा है काला है बादल का बाची शब्द गगन नहीं गगन नहीं सॉरी से जंगल का राजा कौन है तो से किसकी पूछ खींचने पर उजाला हो जाता है तो भाई माचिस हवे रिक्त स्थानों की खाली जगह के खाली जगह खुली रात में पैदा होती है तो भाई ओस की बूंद ओस की बूंद पेपर अंदर तुमने तमने कौश आपे कि ना आपे नहीं, नहीं थी, इतना नहीं रखो पड़ से बराबर चलो अगर आगो ओस की बूंद खाली जगह जैसी होती है, मोती जैसी जंगल ही खाली जगह का महल है शेर बरोबर खरा होटल पवन बादल का बेटा और बाप है ओस हरी घास पर सोती है एक दो वाक्य के प्रश्नों के उत्तर दीजिए पहल पहेली में चार पाई को किसकी चीज बताया है तो पहेली में चार पाई को सोने की चीज बताया है माचिस कैसा नगर है तो माचिस ऐसा नगर है जिसमें बहुत सारे चोर रहते हैं और सभी का मुंह काला होता है बादल का बाप और बेटा कौन है बादल का बाप और बेटा पानी है बादल की पोती कौन है तो बादल की पोती ओस है फोन को कोई क्या नहीं कहता फोन को कोई चुगलखोर को नहीं कहता एड़ी? चलो प्रश्नों के उत्तर दीजिए फर्स्ट क्या फोन चुगलखोरी करता है कैसे फोन के द्वारा लोग एक दूसरे के हालचाल पूछते हैं सगे संबंधियों सब को शुभ अशुभ समाचार दिए जा सकते हैं और शीघ्रता से संदेश पहुंचाया जा सकता है यदि लोग उसका उपयोग चुगलखोरी करने के लिए कहते करते हैं तो उससे फोन को चुगलखोर नहीं कहा जा सकता बराबर नेक्स्ट प्रश्न शेर कैसा राजा है तो शेर ऐसा राजा है कि जिसके पास सोने के लिए पलंग नहीं होता और उसने कोई मह, उस उ, उसने कोई महल नहीं बनवाया उसे पास धन संपत्ति का कोई खजाना नहीं है फिर भी वह जंगल का राजा कहलाता है चलो नेक्स्ट प्रश्न पहेलियों का क्या महत्व है पहेलियों से हमारा मनोरंजन होता है उन्हें हल करने से हमारी सोचने और समझने की शक्ति बढ़ती है तर्क शक्ति का विकास होता है भाषा का ज्ञान बढ़ता है पहेलिया दिमागी कसरत भी कराती है बरोबर तो विद्यार्थी मित्रों खास करोटा प्रश्न या बधाई पूछाई सके તો તમારે લોકોને ખાસ વાંચવા વિનંતી બરોબર ચાલો તો આપણે નેક્સ્ટ પેજ ઉપર જઈશું હવે જો અહીં એક પહેલીનો અર્થ દઈ દીધો છે એવું નથી લખતી પ્રશ્ન જ પૂછે એવું નથી જો સાહેબ ઈચ્છે તો ઈને આ પંક્તિઓનો ભાવાર્થ પણ પ્રશ્નની અંદર નાખી શકે કે તીન અક્ષરકા મેરા નામ પાણી દેરા મેરા કામ પ્રથમ કટે તો દલ કહલાવું બીજ કટે તો બાલ કહલાવું बराबर तो उत्तर में यू है कि मेरा नाम मेरा नाम तीन अक्षर का है सभी को पानी देना मेरा काम है मेरे नाम मेरे नाम में से प्रथम वर्ण काटने पर मैं दल कहलाता हूँ और बीच का वर्ण काटने पर बाल कहलाता हूँ इस पहली का उत्तर बादल है रेडी चलो अब सातवां प्रश्न आम वचन परिवर्तन है तो ते बीचे लीपी करेली है वचन परिवर्तन कर वाक्य ने पूरे लड़का है तो लड़के लड़का है तो लड़के किताब तो किताबे वह तो वे बराबर वह तो वे फूल तो फूल बराबर मैं तो मैं मैं तो हम मुझे तो हमें किताब तो किताबे बराबर यह तो ये मछली तो मछलिया स्त्री तो स्त्री पता तो पत्ते एक बात खास वचन परिवर्तन में ध्यान रखो रसम दी गई जो रसमय दी गई में तेल काटो तो तमारा क्लास टीचर हिंदी विषय शिक्षक बराबर ई तारी सूचना अनुसार लिखिए शब्दों पर से पहलिया बने कमल तो तीन अक्षर का नाम सुहाना काम सदा खिलकर मुस्काना बीच कटे तो कल कहलाओ अंत कटे तो कम हो जाओ बराबर तो आहलिया समय जो जाकर न वापस आए जाता भी वह नजर न आए सारे जग में इसकी चर्चा वह तो अति बलवान कहलाए त्रीजो दीपक मेरे जलते ही दूर होता अंधेरा लोगों को देता हूँ उजाला अंधकार में मुझे याद करे बताओ मेरा नाम क्या है पहली लोगों के दिमाग को कसरत करवाऊ મેરા જવાબ તો આપણે આગળ વધશું થોડાક હવે એને એક શબ્દ દીધો છે શબ્દ ઉપર થી એક તમારું વાક્ય બનાવવાનું છે અને એવી રીતના તમારે અલગ અલગ પ્રકારના વાક્ય બનાવ એકની બે બનાવવાના છે તો એ પણ તમને આવડી છે બરોબર નીચેની બાજુ આપણે જઈશું વિદ્યાર્થીઓ તો આ જે જો હિન્દી વર્ડ છે એનું તમારે શું કરવાનું છે છે કે એનું તમારે ગુજરાતી લખવાનું છે રેડી તો ગુજરાતી લખશો તો આમાંથી તમારે અમુક અમુક શબ્દ તમને એમ જગ્યા તો ખાલી જગ્યામાં પણ પૂછાઈ શકે તમારા સાહેબ બનાવીને પૂછી શકે જે ઈ લોકો વાત કરે છે કે ભાઈ અમે થોડુંક અમારી રીતના પૂછશો તો એ લોકો આવી રીતના પણ આવી વસ્તુ ભણીને પૂછી શકે તો તમને લોકોને બધાને આવડવું જોઈએ બરોબર ચાલો હવે નિમ્નલિખિત સંજ્ઞા શબ્દો કા તો વ્યક્તિવાચક એટલે કે એમાં નામ આવે છે ભાઈ કોઈ કેપી નોર્મલ નામ જે બધાય માટે લાગુ પડતું હોય ભારત છે હિમાલય છે નર્મદા છે જાતિવાચક તો નદી પર્વત અને ભેટ દ્રવ્ય વાચક તો દૂધ અને તેલ ભાવવાચક ઈમાનદારી તો બુરાઈ પછી સમૂહ વાચક તો ભીડ સેના અને શબ્દ તો ભાઈ મોલ તો મૂલ્ય ઉજાલા તો પ્રકાશ સુરત તો મુખ બાદલ તો મેઘ પ્રથમ તો પહેલા રાજા તો નું રેડી તો આથી અસમાન શબ્દ विरोधी शब्द रात तो दिन ज्यादा तो कम उजाला तो अंधेरा काला तो गोरा राजा तो रंग प्रथम तो अंतिम तो चलो वीडियो आई होप के तुमने लोगों ने आ वीडियो में ये बदी वस्तु समझानी है से तो फटाफट अपने चैनल लाइक करना को शेयर करना को सब्सक्राइब करना भूलता नहीं तो जैसे ही तुमने अपना लेटेस्ट वीडियो મળતા રહીએ તો ચાલો વિદ્યાર્થીઓ જે આપણે હવે આપણે મળશું નેક્સ્ટ વિડીયોની અંદર નેક્સ્ટ ચેપ્ટર સાથે ત્યાં લાગી આપણે વિદાય કરશું જય હિન્દ જય ભારત